सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नवरात्रा आज से शुरू, आज होयत कलश के स्थापना। ओने जे आज चांद लौकल त कल मनावल जायत ईद, न तो परसों तो ईद जरूरी मनावल जायत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार साफा साफी कहलका कि बिहार में विकास के सभे काम हमर कार्यकाल में होयल हे। 2005 के पहले कुछो न होयल हल। पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव कहलका कि भाजपा के आगे झुक गेलन नीतीश। एक दू बेर न छठा बेर भी शिक्षा विभाग के बैठक में शामिल न होलन विश्वविद्यालय के कुलपति। बिहार के उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी एगो चुनावी सभा में साफ कह देलन, राजद में आरक्षण मेहरारू, बेटा और बेटी लेल हेया। सोना पहिल बेर 71,000 रुपया के पार पहुंच गलक। गया जी में 5,000 पिंडदानी कैलन पिंडदान। अमेरिका में पूर्ण सूर्य ग्रहण देखे लेल उमड़ल भीड़। यूरोप के परमाणु संयंत्र पर ड्रोन से हमला के दावा रूस कर रहा है, बाकी ई दावा गलत है, ई बात कहल यूक्रेन। पाकिस्तान में पत्नी पर झूठा आरोप लगावे वाला पति के 80 कोड़ा लगावे के सजाए भेटायल। मोजाम्बिक में एगो बीमारी के डर से नाव से भाग रहल 97 आदमी समुन्द्र में डूब गेलन। गया फाल्गु नदी के घाट पर पानी न रहे से हो रहल है छठ परब लेल कुंड के खोदाई। मोहनपुर में तेजस्वी यादव नीतीश कुमार पर निशाना साधलन। जगह जगह स्कूल में आयोजित कैल गेल दीक्षांत समारोह। मानपुर प्रखंड के प्रमुख और उप प्रमुख के कुर्सी सही सलामत रह गेलक। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 16 तारीख के गया जी में आ सकहत। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में Chennai super kings Kolkata knight riders के हरा दिलक। अमेरिका पहिलका टी20 में कनाडा के हरौलक। उड़ान पर पीटी उषा कहलका कि आईओए उनकरा करल चाहे है दरकिनार। आईपीएल के वो मैच में आज पंजाब और हैदराबाद के बीच होए मुकाबला। दोनों अपन अपन मैच जीत के हौसला बुलंद रख ले हत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।